चल। जय धराम। ये तिगरा बुचीडाड़ी में और सब एक जय धराम। जय धराम, जय धराम। हिने देख, कैमरा बटे देख, खोले प्रभाव पड़ता देखे। माय मन के तीन गो माय मन के उपास दे रहे 21 21 दिन के, 21 21 दिन कर माय मन के उपास दे रहे। आज लास्ट दिन, लास्ट दिन लगे। आज पूजा पाठ हुआ थे। आज उनकर उपवास नायक बाबा मन से सबसे मिल के और गांव घर कर माँ बाप से और दूर बेट से भी आए हैं, सब माँ बाप से सबसे मिल के उपवास प्यास तोड़ल जाते। ऐसने सेवा पूजा करना चाहिए हमेशा। हम इनके बरकरार धर्म में सरचाला माए रखते और हम इनके बच्चे थे और बचाए भी है और छवा पुता मन के बताए भी है, सिखाए भी है, जगाए भी है। 8 दिन में एक दिन हम इनकर भाई बहन जरूर लेके आबाए। आज हम इन आते आते हम इनकर दुख तकलीफ दूर हुए हैं। तो और जितने भी भाई बहन नहीं जाने ना आबे तो बहुत कुछ जानबे। हम इन बैठब उठब तबे हम इन कोई बात जान सकीला, तबे हम इन जान सकीला। सरना का शक्ति के बारे में बताओ। सरना धर्मशाला माँ कर शक्ति बहुत है कि हम इनकर दुख और तकलीफ के दूरी रखेला। माँ बाप के उपवास प्यास दिले 21 21 दिन कर तीन गो माँ मन के फल खा के रहत रहे, तीन गो फल खात रहे और थोड़ा सा पानी पूजा करके बचत रहे से पानी के पियत रहे। धर्म सरचाला माँ कर इतना शक्ति है। हम इन तो सबसे पीछे है। माँ कर शक्ति लेवे के ले आवे के चाहिए भाई बहन मन के और आना चाहिए और जरूरी है आवे। हम इतने करके जय धर्म, जय धर्म। जय धर्म, जय धर्म। और क्या कहते हो?